सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा। तो अभी सुबह के समय और जीतू जी के ऑफिस जाए के टाइम हो गए हे और ना वो कितना भी जल्दी करथे ना, फिर भी से लेट होए लगथे। तो एकदम से वो रेडी होत रहिस जल्दी जल्दी। और आज टिफिन में रोटी लेके जाहूँ कह रहिस, तो रोटी बनाए रहे हव। और अभी कुछ खाए भी नहीं रहिस हे, और सीधा ऑफिस में खाहूँ ऐसे करके। तो थोड़ा बहुत कैसे बिना खाए जाही ऐसे करके ना, और लेट होत रहिस हे। और फिर मैं ह अपन हाथ से ओला खिलात रहूँ, अगर मैं नहीं खिलाते तो बिना खाए ही चल देतिस। देख सकत हो, एती बर तैयार होतेच हे। और ना मोला अपन पर्स से ना 50 रुपया के नोट निकाल के दिखात रहिस हे कि कोई दुकान वाले हर या पेट्रोल वाले हर ऐसे कुछ, तो ना ओला खराब नोट ला दे दिए हे मैं। तो वही चीज़ ला दिखात रहिस मोला, और मैं खिला दिया हूँ। थोड़ा सब्जी बचे रहिस हे, तेला खात हे वो। अब मोर बारी। संगवारी हो, जीतू जी अपन ऑफिस चल दिस, अउ एमा थोड़ा चटनी बचे हे, तो एमा मैं एक आध ठो पराठा खा ले रहिथव। आज खाना नहीं बनाए हव, रात के सब्जी बचे रहिस हे, एदे पत्ता गोभी, आलू अउ मटकर। तो सब्जी नहीं बनाए हव आज। ओला ना, वो कल से ही बोलत रहिस हे कि कल खाना मत बनाबे और सब्जी भी मत बनाबे, मैं ना चटनी लेके जाहूँ ऐसे करके। तो टमाटर के चटनी और पराठा लेके गए हे। ये तो सब्जी खाए नहीं, तो थोड़ा बचे थे, सब सब्जी मैं ले लिया। ओकर बाद चटनी रख दिए हूँ और एक पराठा अभी मैं खाहूँ। फिर आप मन से थोड़ा देर के बाद में मिलहूँ। तो ये रहिस मोर प्लेट, थाली, जो भी बोलो, पराठा, एम बटकर डाले हव संगवारी हो। और ये मस्त चटनी टमाटर के। तो संगवारी हो, अभी मैं चिंटू ला स्कूल से लेके आ गए। अरे, तेरे को इधर उधर जाने की क्या जरूरत है, अपनी जगह पे रहा कर। अउ गाड़ी उड़ी देखते तो एती ओती होथे। तो कल मैं अम्मा से बात करे हव, अम्मा ह फिर मोला समझात रहिस, मोर वीडियो ल देख चुके हे वो। रिया आ रहिस हे, तो रिया देखत रहिस ना, तो आवाज़ ला सुन के जान रहिस हे। तो वहू बताइस, वो पड़ोस में भी देखथे, तो वहू मन आए रहिस, तो वहू मन बोलत रहिस हे कि दीदी रोत रहिस हे ऐसे करके। तो अभी रास्ता में हव, घर चल के बारे में बात करहूँ, है ना। घर तो पहुँचने वाले, पहुँचने वाले हैं। अभी पहुँचने वाले, पहुँच के बात करते हैं। तो संगवारी हो, मैं पहुँच गए हूँ घर। पता नहीं ये रूम में ना कैसे अजीब टाइप के चीज आथे क्वालिटी मोबाइल के। तो संगवारी हो, मैं बात करत रहा अम्मा के, है ना, अम्मा फिर से मोला समझात रहिस हे, मत रोए कर ऐसे कहिके। तो संगवारी हो, मैं भी रोना नहीं चाहा, है ना, और मैं ये भी नहीं कहूँ कि मैं एकदम ही तुरंत ठीक हो जाऊँ, मोला थोड़ा टाइम चाहिए, है ना, टाइम लगही, और मैं कोशिश करहूँ कि मैं मत रोवाँ, है ना। और बाबू के याद ला अपन जितना भी टाइम बिताए, बहुत अच्छा से बिताए है ना, वही चीज़ ला मैं, हाँ, अच्छा अच्छा याद ला याद करके, ओखर याद जब भी आही, वो बात ला मैं याद करके खुश होहूँ, रोवाँ नहीं। तो बस यही कहना रहिस मोला, है ना। तो उम्मीद करथौं आप मन समझत होहा, है ना। सबके कमेंट ला मैं पढ़थौं संगवारी हो, ऐसे नहीं कि मैं कोखरो कमेंट ला नहीं पढ़ौं, बस रिप्लाई नहीं दे पात हौं एक एक करके। तो ऐसे मत समझा कि मैं कोखरो एला नहीं पढ़ौं, है ना। मैं, हाँ, सबके बात ला समझत हौं, आप मन मोला जेन चीज़ समझाना चाहत हव, जेन चीज़ बोलत हव, सब चीज़ ला मैं समझथौं, है ना। आप मन के बात ला पढ़ के मोला अउ बहुत ज़्यादा, मतलब, दुखी होथे और, मतलब, ऐसे नहीं कि मोरे बस लाइफ में, मैं पहली भी बोले हूँ, मोरे लाइफ में ये दिन आए हे, ऐसे वाले बात नहीं, कई झन के ऊपर आ चुके हे, और ओखर से ज़्यादा भी आए हे, है ना। तो मैं ये नहीं कहत हूँ कि कोखरो कम, कोखरो ज़्यादा, मैं सबके कमेंट ला पढ़थौं, मोला बहुत दुख होथे सबके बारे में जान के। तो समय लगथे, ये बात आप मन ला भी पता है कि समय लगथे कोई भी चीज़ में। मम्मी, लेकिन उस रूम में कोशिश करहूँ। वैसे बहुत हद तक मैं अपन आप ला ना, मैं जैसे कि बोले रहे ना, मैं पत्थर के बन चुकी हूँ। मम्मी, उस रूम में चलो। उस रूम चलो। तो मैं सही में अपन आप ला ना बहुत ही ज़्यादा संभाल चुके हूँ, नहीं तो फिर अभी एक दूसर ला संभालना बहुत ही ज़्यादा मुश्किल हो जाए रहतिस। मैं बहुत थोड़ा समझदारी दिखाए हव कहे जाए, नहीं तो कौन संभालतिस कहिथव, कौन संभालतिस? सबे तो दुखी हे, कौन ला कौन चुप करातिस, सबे झन रोवत बैठ जतिस त। तो सबे झन अपन आप ला संभाल के रखे हे, मैं भी अपन आप ला संभाल चुके हव, लेकिन समझ सकथो अब आप मन। अब आप मन से मैं थोड़ा देर के बाद में मिलहूँ। हाँ, लग तो रहा है, गर्मी लगे लगिस थोड़ा से। सुबह टाइम ठंडा लगत रहिस, अभी गर्मी लगे लगिस। हाँ, चेंज करा दें ला, फिर बात करहूँ आप मन से। तो संगवारी हो, चलो मैं एक चीज़ दिखात हूँ, जेला मैं है ना हमेशा बाबू से छुप के करँव, है ना, जो हरे शॉपिंग। ओला पता रहे कि ये ह जात हे तखतपुर, त कुछ ना कुछ लेके जरूर आही। और मैं रहूँ तेन ह ओखर से छुपा के ही घर के अंदर लेके जात रहेंव, तो कई बार जान जात रहिस हे। तो ए बारी भी मैं ह लेके आए रहूँ कपड़ा, तो एक ठो कपड़ा ला बस पहिने पाए रहे हव, जेन में मैं रील्स बनाए रहे हव, है ना, और दो ठो बच चुके रहिस हे। तो दो ठो कपड़ा ला मैं ह का करने वाला रहे हव, एक ठो ला 18 दिसंबर के पहिनने वाला रहे हव या फिर 19 तारीख को मैं मेला देखे ल जाहूँ कहिके अपन मामा गाँव के मेला, तो ओ दिन पहिनहूँ कहिके सोचे रहे हव, और एक ठो ला अपन बर्थडे के दिन पहिनहूँ ऐसे कहिके सोचे रहे हव। तो और ऑनलाइन मंगा रहे हव, ओला भी आप मन ला दिखा चुके रहे ना, ये दे, ये वाले ला पहिन के दिखाए रहे हव, तो शॉर्ट वीडियो बनाए रहे हव, और एक ठो पिछला व्लॉग में आप मन देखे हो, हाँ, ब्लैक कलर के, ओला आप मन ला दिखा दिए हव। ओला एक दो बार अउ पहिन चुके रहे हव, लेकिन ओ टाइम में वीडियो नहीं बनाए रहे हव, तो आप मन पहली बार देखे हो। और मोर यूट्यूब के पैसा से पूरा मैं है ना, पिछले बार मोर पैसा आए रहिस ना, तो ओखर से मैं पूरा कपड़ा ही खरीद लिए रहे हव। देख सकते हो ये वाले ला, एहू रील्स में आप मन देख चुके हो, हाँ, या फिर एक आध ठो व्लॉग में भी देखे हो, दशहरा देखे ल गे रहे हव तेन में। एला अउ ये करवा चौथ में पहिने रहे हव तेन ला, एला अउ एक ठो अउ हे गुलाबी के। तो ये सब ला मैं है ना पूरा यूट्यूब के पैसा ल पूरा खर्चा कर दिए रहे हव, कोई मतलब बचत वगैरह मैं नहीं करत रहे हव, सही बताऊँ तो। चलो, बातें नहीं करते हुए आप मन ला दिखात हव कपड़ा ला, जेला मैं अपन जन्मदिन के दिन पहिनने वाला रहे हव संगवारी हो। ये रहिस दो ठो कपड़ा। मैं कपड़ा लत्ता में ना बहुत ज़्यादा पैसा खर्चा करथव और कुछ नहीं ला, मोला बस कपड़ा ही ज़्यादा पसंद आथे, तो मैं कपड़ा ही खरीदथव। अउ अगर ऑनलाइन में खरीदते ना तो अब मोर पूरा अलमारी भर जातिस, काबर कि ऑनलाइन थोड़ा सस्ता पड़थे, लेकिन मैं दुकान से खरीदथव ना तो थोड़ा का बहुत ही महंगा पड़ जाथे मोला। ऑनलाइन में ज़्यादा ना नहीं, थोड़ा भरोसा नहीं होय मोला, बहुत मुश्किल में ही खरीदथव मैं। चलो दिखा दो, और रूम में दिखाहूँ तो अच्छा से आही। कैसे धरे हव देखा है। चलो। चलो, अपन जहाज ले लेते हैं। ये रख दिए हैं। तो ये कपड़ा वाला मैं अभी तक नहीं पहिने हव, पता नहीं कब पहिरहूँ, नहीं पता मोला। धूप आत हे जी। ये देखो, ये है वाइट कलर के, अच्छा से समझ नहीं आत हे। धूप में समझ नहीं आत हे। ये देखो, ये सामने एक आस्तीन, और ये नीचे की डिजाइन है। एम साइज के, ठीक। अरे यार, एकर चुन्नी ओतका अच्छा नहीं है, लेकिन फिर भी कपड़ा अच्छा लगिस ना, तो ले लिए रहे हव। एकर चुन्नी है, साइड साइड में पतला से बॉर्डर लगे हुए है। एला मैं ह मेला देखे जाहूँ त पहिनहूँ कहिके सोचे रहे हव, अउ एला अपन बर्थडे बर पहिनहूँ कहिके सोचे रहे हव, ये कलर के। देखो, अइसने नानू के पास भी है पिंक कलर के, तो थोड़ा से मिलता जुलता है, है ना। ये देखो, ये ओखर चुन्नी है और ये पैजामा के नीचे में भी लगे हुए हैं बॉर्डर। क्या बोलना चाहिए, नहीं पता, मोला कपड़ा बारे में ज़्यादा नहीं पता। बेटी, अच्छा से देखात नहीं बनत हे जी। हाँ, जल्दी घर आ गए ना, मेरे को टाइम मैं देख रही थी, जल्दी जाना था ना मेरे को अपने चिंटू को लाने के लिए। ये देखो, एला मैं अपन बर्थडे में पहिरने वाला रहेंव। ए दरी सूट पहिनहूँ कहिके सोचे रहेंव, आखिर ले डरे रहेंव एला, नया के नया रखाय रहिस हे, तो मैं सोचत रहेंव पहिर लूँ। ऐसे तो पहिरे के मौका ही नहीं मिले है ना, तो यही बहाना पहिर लूँ ऐसे कहिके सोचे रहेंव। अउ एला ना मैं हा बाबू से छुपा के घर के अंदर लेके गे रहेंव। शायद बाबू ह बाहर में रहिस, घर के अंदर नहीं रहिस हे। जब गे हन ना, गे हन तेला जानत हे, लेकिन आए हन तेला ना का का लेके आ रहेन, ओला पता नहीं है। अउ अरे नीचे के ओहू ल देखा देथव ना। पिछले बार जब अम्मा के संग आए रहिस ना यहाँ पेंडारी जाए बर, बरसी मारिस के बताए हव, तब ना पहली बार यही कपड़ा मैं पहिने रहेंव, तो समझ गे रहिस होही कि फिर नया ले हे इसे करके। लेकिन कुछ बोले नहीं रहिस, कभी कभी बोला है, बहुत था कपड़ा लगता एक बार। बहुत पैसा खर्चा करता किसे का है। तो ये देखिए, एक ये वाला वी नेक के, ये बहुत सुंदर लगिस मोला। ये नीचे के लेस हे। और ये ला पहली बार ही मैं पहिने और नेल पेंट लगात रहेंव ना, तो ये देखो, ये मेरा लग चुके हे नेल पेंट, गिर गिस मोर हाथ से और बहुत ज़्यादा दिखत रहिस हे, जेला मैं पूरा थिनर से घिस घिस के, घिस घिस के मिटाए के कोशिश करे रहे हव। और एला ना दो बार पहिन चुके हव और धोए के बाद में ना प्रेस करे के जरूरत पड़थे ह। दो बारी पहिन चुके हव, दोनों बारी धुल भी चुके हे कपड़ा ह। एक कपड़ा अउ हे जेला नहीं दिखा पाए हव, तो सोचत हव ओला भी दिखा दंव। अलग अलग रहिस ना, तो ए हर चुनरी है। ये देखो, सिंपल से प्लेन कपड़ा है और गर्मी के दिन बर बहुत ही अच्छा है, कॉटन टाइप के, एकदम सॉफ्ट है। ये ओकर चुन्नी है, ये देखो, पैजामा हा इसना प्रिंट में है। तो ये तो चुन्नी है, कुर्ती एकदम प्लेन है और ना एखर अस्तीन जोन है पतला पट्टी वाला है, जो कि मैं हा पहिन नहीं पाहूँ अइसना ला, है ना। तो मैं एखर बर कुछ सोचे हव कि एमा नेट के अस्तीन लगवाहूँ, है ना, बलून पैटर्न में। तो ये देखो, एहू घेर वाला है, अच्छा लगिस हे ना पतला गर्मी के टाइम बर, तो एहू ले लिए रहे हव। एखर फिटिंग ठीक से करवाना है और एखर ना ये पहनो, कुछ ढीला सा पहनो, तो गर्मी के टाइम बर बढ़िया है। तो अभी मैं का बात करूँ, अभी मोला कुछ समझ नहीं आत हे। देखूँ वीडियो ह अगर भेजे, हाँ बेटा, ज़्यादा लंबा नहीं होही तो, या फिर लंबा होही तो मैनेज करे लगही मोला। तो अभी फिलहाल मैं रखत हव, है ना, जैसे कि बाबूजी से मैं कपड़े छुपा के लाती थी बेटा दुकान से, ताकि उनको पता चलेगा तो वो डांटे नहीं। हाँ, हाँ, वो मेरे डैड है, मैं उनसे सॉरी भी बोल सकती थी और बोलती भी हूँ बेटा। मैं गलती करती हूँ तो मैं सॉरी भी बोलती हूँ लाला। तो ठीक संगवारी हो, सपोर्ट करहा और आगे बढ़ाहा, बस यहीं तक बोलहूँ। आप मन से फिर मुलाकात होही।